नतिया का बेटा एकदम डाही के रख देले बन से गांव भर का बेटा बा आवत न सनत यही में इनके करेजा एकदम से न धंसल रहता आवत न से तो करवन है बताव हती हती बतिया ले ले बेटे तनी सुप्पा कता न आदमी सुत बैठ जाता तो फड़ से न तूर के लेके भाग जाता न यानी के लाज शरम नहीं खेलागत है कतना फरल झोपे का झोपे एकदम हाँ अबे आजी माई करहित न तूर के हमार लइका लेके अइता त गांव भर का करेजा फाटे लागे सवतिया कहती सन के अपन लइकन का सुधार ल है अपनी लइकन के बेरी मुंहे गड़ाए लागत तड़ी सत ना उरेब सुरेब हमरा मुंह से गाड़ी निकलत ना आखि का कही खाली अपना मरद से हम परेशान बानी नतिया के बेटा अगर ऊ ठीक रहित न तो हैसे हम कोई के कुछ ना बोल देती कहनी कि जी आके चारों ओर से हाथा घेरवा दे एकदम लाज शरम नहीं ना पैसा कमाए दा पैसा अरे हाय पैसा करते करते मर जइब तोरा बुझाते नहीं खे सब कुछ पैसे होला हो पैसे कमा देखो यही तरह रही ना तो सही कहत नहीं कि घर दुआर छोड़ के आ कहीं ना पता हो जाए इतना दूर देश से जाए ना कि कबो जिंदगी में आवे के हम नाम ना ले घर दुआर जो कि आदमी बनवा पीटे वाली हला सही पैसा पता ना कम ना आजी माई के देता ना का करता ना इनका पैसा के तनको था पता चलता घर में कि का करता ना का नहीं करत आवे ना तो रात भर दूर रात से बेसी बाहर विदेश घरे ना रही हाँ फर से चल जाइ हाँ अरे कमा तोरा तो पैसों का हिसाब देहल कर अब एकदम बर्दाश्त से बाहर हो गए जा तनी फोन कर कहब कि यही बेरा आई गाड़ी धरी आ ना ही तो कोनो के लेके भागब एगो तो बरखा पड़े लगल तना गर्मी भइल बा ना आवा भगवान आवा तनी खूब तेज आवा बारिश सही दिमाग जरल बाटे का जी का कर तू जा हो करन खटनी खाएम बा हां फरल बा दन है फरल बा जी लेकिन का करब आओ तना से नतिया के बेटा तूर लेके भाग जाता ना सा तो ना गोरबू तो तुरबे न करी हस का करी घरे अपना कामे धाम रहता कि घर का काम छोड़ के अगर करवा ना गोरे लगब तो खूब न हो पाइल हती हती भइल बाटे बतिया बे तूर के लेके भाग जाता ना सब यही पे हम गाड़ी दे तो लोग कही ना कि हती हती लइकन के गाड़ी देती है गाड़ी न सगरी हो लइका के का पता बा लइकन के तो ये कामे हो आ हे बेटा जितना तोहरा ना मालूम हो इतना छोट लइकन के मालूम हो अरे हो जी तू कहाँ ले पहुँच जात रू तो अब हाल चाल कैसन बा हाल चाल ठीक है भाई पानी पड़ल तो भगन तनी पेड़वा के नीचे बा कि तुम छहा ले बोल जी अरे बड़ी गर्मी बजी तनी तेज खा जा हां हम तो सही तेज है यही से भगनी हो खेत पटाओ तनी और ये और मेरा रोज काल चल बा मेरा रुआ के ठीक है बा सुननी रोज लड़ाई झगड़ा होता तो का करबू हो अब दूगो बर्तन जहाँ रही लड़ी तो बजबे करी हां तो उहे तो बावे ना बजी तो कैसे पता चली कि केहू बा घर में ना बजे तो पटक के बजा दी पचक को चल तो खूब मौगानी रहू ना तो ये कहत अरे और सब का बताई हो एगो रहुआ बानी अपन मेहरारू के छोड़ के कहीं हिली ना ना एगो हमार मरद बना कि हमरा ले लागेला कि रीते पीड़ित उनका ना हो काहे हो तोरे खातिर कमा गेल मन बहरा काजन हमरा खातिर कि कौना खातिर कमाए फोन कैला पर सांझे खने दिन भर काम करिया राती खाए आराम करिया तो बात हमरा से कब करिया बुझेबे ना करेला बात ना होला 2-4 दिन पे एक दिन भाई कान समय ना मिले थक जात है 12 घंटा देख खटाओ तो कंपनी तो ठीक बात बियाह ना करे चाहत रहे तोहरा शादी बियाह कोई तो आधा 1 घंटा मेहरारू के टाइम देबो ना बताओ 1 घंटा मेहरारू रही ना अहो ना कि बाहर विदेश से अइनो 2-4-6 महीना साल भर पर तो तनी रहिहा हमरा भी ना जा तनी फोन आवता कंपनी से जा छोड़ देल बनी छोटा हमरो जे रहल बनी तो ये रह नहीं तो फरार हो जाए सही का करब जी सहले भर ना कोई सही जब सहाला से बाहर हो जाए तो अपन रास्ता देखी इरादा पक्का बा देखे में तो ठीक ठाक बड़ू काहे ना हमारे संगे भाग चलत बियाह भइले नहीं हमरो जा तनी और मौगी से कहत हनी ठीक ना कह देबू तो का हो गेल तो हमहू कह ना दे भैया से आजी चभोकन के घरवा कोई आइल बा का एगो लइका आइल बा का जाने छाता पर चढ़ के ताकत रहे खूब लाइन मारत रहे कब कल ही तो आई भाई कोनो ओकरा घरे के तो रोज ने कोनो हित कहानी कि लाइन मारत रहा न तेउ के बेटा तो कुंवार लड़की पना मारे के चाहिए तू हूँ अइला हवा शादीशुदा पर अरे तो ठीक ठाक देखत तो वो मौका मारत हुई अरे रहू ना खूब बाती आई तब का जानत हुई सो काने बता दिलो का घर के मर्दा नहीं है
काहे खातिर हम बताई? वो बतैले हमें सब, वो तो जानते हो गाँव में सबका पता नहीं है। अरे तो मर्दा नहीं खेता वैसे कैसे कोई घर में घुस जाई माने मर्दा नहीं खेता। अब जानते बारू कि चांस मारे में का आ जाता है। रहुओ ना पहले से बहुत बिगड़ गइल बानी, सोच ली। सब कहेला कि मेहरारू आई तो सुधर जाई, लेकिन मेहरारू आइल तो रहुआ बिगड़िए गइनी। तू तो सब बिगड़ जाला। चनी अच्छा ही बताओ ऐसा का करे लू? कुछ ना जी, वह गोरत रानी कनिया के जुके बैठ के तनिया गोरत तो कबरे ले गोर भूख लाल बच्चा नहीं खाना खाई। चलो खाना खाई तो ना। पूरी सब्जी बनैले बानी, ये खीर। हां तब तो खाई। चल किस खिया तो दूगो पूरी। चलो आई मां रहुआ एको दिन ना कहले हो खप की ना है का कर के अब पटवाइब। रहुआ ना कहले हो खप की हां ए भौजाई चल कुछ खा पी ल, खत्म ना हो जाई। अभी कहां काम आए जातन देखत तो साल भर से तो घर ही बैठल बनी, जाई तब न कुछ खियाती। बड़ा ना स्वादिष्ट बनेला लो भौजी। आई रवा के छोड़ दे। अरे मन तर गइल हो, यही तरह जब बनावल कर बुला लेवल करो ना। हाँ माने कि हम रोज रोज रवा के बुलाई, एको दिन भुलैलो कहले हो खप के चल खा ल। खियाई भो कुछ खबरी आवे दो। अब कैसे तो कहल जाला कि जे ये लइका ना होई त ये खाए खातिर मत पूछम ना। तो का करबू, स्थिति देखते बड़ू तो हम का करी बताओ। कह नहीं कि जाइब रवा मेहरारू के देखे खातिर, लेकिन टाइम ही नहीं खे मिल पाओ तो घर से तो कहाँ से जाएंगे। आओ कहियो आइब जे टाइम मिले तो ये आइब। हई कुल हटवैबू ना तो बरखा भइल कि खराब हो जी जान जा। अरे तो खराब होके दियो, अकेले मेहरारू जत का करी जी हम हूँ। तो कोनो से फेकवा दो बोला के। अब बोलवाई पैसा रहे के चाही, पैसा 1 रुपया देवे के हइये नहीं खे उनका के, अइहा तो करवाई है ना जौन करे के बटे। एबार सजी खबतियाइब। हां हाँ कहब कि का चाहत रह तू हमरा से बता दे, रहे के बताबो नहीं खे रहे के तब, घरे आए के बताबो नहीं खे आए के तब, हमरा के साफ साफ बता दे कि का चाहत। बेरा पूछ ली हो, हम काल एकरा के भेजब ठीक नु। काहेला धो दी तहार। अच्छा हमार दिमाग चल गइल अब। हां तार भाई नइखा भैया तो दिमाग तेने में जीबे करी। चली ठीक बा, ठीक बा हम जातनी। जाता नहीं जी करवाना देखी न दिया के फिर तूर तार के लेके भाग जाइए। का करबो हो, इतना घाम लागता न कि बहरी घूमे के मने नहीं करत, लेकिन घरवो में रहत न मने औ जा जाता। का करिया समझे में नहीं आवत। चल बगीचा में तो आइए गेल बनी, आए हरे हवा पानी लेके शाम के घरे जाई। दिन भर घर में रहत मन औ जागिल बा, घर में रहे के मन नहीं करत। भगवानो डहले न बन, तनकी घाम कइले बन, तनको हवा पानी नहीं लागत। तब चंदन हाँ का होता? अरे का होता, बैठकिए न बा। बैठकिए बा? हाँ एगो काम तो बा। कौन काम हो? ओ जन भैया विदेशवर है ना। अच्छा वही के घर माटी गिरल बा। माटी गिरल बा? 2 टाली बा फेंक के अपन जौन पैसा ले ले 300 दिया तो 600 हो जेनु। देखो हो, हम काम करे के तो कह देम ठीक न, लेकिन हमको पैसा टर्न देना चाहिए। ये पागल जब विदेश हो तो पैसा कमी हुई। कतना आदमी कंजूसई करेलन। तो ऐसा तो ना लागल नहीं। हाँ तो ना लागली तो तू बतिया ल ठीक न, हम काम कह देम उनकर। एक बार बोल देम ना तो तू का सवेरे चल जाइम। चल जी। ठीक है बा, हम खांची कुदारी लेके चल जाइम उनका द्वार पर। हाँ का करे के बा, उठा के फेंक देम, लेकिन पैसा का बढ़ाई तो हम तारा के धर हम बता देता नहीं। पैसा का बड़ी तो हम बनी नु ना का बढ़ाई ना। कहाँ जी हम। चलो ठीक है, तो काम हो जी उनकर। हाँ का होता है घरी? हो तो का बा, ये गर्मी में कुछ करे के मन करता है। चलो ना होने बैठल जा छावा, एक जगह घाम लगता है, जात रही होनी तेरे भेटा गेल ह। अब तो चलो तनी तनी हम हवा पानी लेबे। चल बे तो होनी हवा पानी लगी है ने, ना हवा पानी लगी। बड़का बगीचा में चल तनी। हाँ चलो उजे चले के। तो चल है ना बड़का बा। है ने बा? हाँ चलो आई जी अरे आवते न बानी। देखी हइये बा हतनी। आ का हो चबो कर्म भौजी, का है हई जी? हतनिए बा, ई तो 2-3 टाली बा हो। अरे तो लागत कि सेतिये में का करबे बेटौआ, पैसा ना लेबे कर। देखो सेतिहा के बात नहीं खे, जांगर खटाईम तो भार पड़ी तो पैसा ना लेम। काहे न, हम कहाँ कहनी कि पैसा ना देब। देखो अरे आदमी फ्री फंड के ना कराई जी। 3 टाली बा, तितली के 900 रुपया दे दी, फेंक दे। हाँ ठीक 900। हाँ 1 टाली पर 300। 300 कहाँ जी, 200 न। अब देख ऊ कहला 300, तू कहत कि 200। चली ठीक बा, जब बात होइए गइल बा तो ठीक है बता। कहनी रौरे मेहरारू के चैन ना मिलेला ना। अरे का करबू,
कहेले कि घामा में काम आराम आराम से कइनी ना तो बीमार पड़ जइबो। तई ना कि घरवे में रखेला काहे बहरी जाए देली। अब देखो घर में रहम तो पेट कैसे भरी। तो वो जब देखी ना कि काम धंधा पर जानी चाहे कहीं जानी ना था का कहत रही ई लोकन वो का कहत रहे कहत रही कि ओहो बेटवा का मेहरारू ना ये भगवान घर से बहरी ना निकले देली घरवे में चौंतले रहेली। अब बताव काम धंधा आदमी ना करी त खाई कहाँ से। अब भैसनो मेहरारू ना उतार देव कि हर में से एकदम सके के बीमारी धइले रहे। अपन आदमी नहीं खन देखत दूसरे के लागत मान देखे। एगो हमा सुमा का मरद आके घरे आवे के नामे नहीं खन लेते खाली बाहर बाहर पैसा पैसा कोइले रहता तो हरो से बढ़िया मेहरारू कहतन मिल गुल हुई। ए कहानी तो कहानी दोबारा कर दे तेरा और जबनिया खींच ले। दादा जे 10 बरिस ले विदेशे खटता ओकर कौन ठीक बा एगो नाई पर बा कि दूगो नाई पर बा। तब एकर मतलब कि रोवा मेहरा रोवा के देख ले बिया ना। नहीं ऐसा बात नहीं है लागत बाटे कोनो के संग पकड़ ले 20-24 घंटा सके के बीमारी धइले। अरे ना मर्द भौजी ऐसा बात नहीं है काहे तू हल्ला कइले बड़ू हमर त दिमाग चढ़ल बे कि कैसे हम माटी फेंकी। कोने के 200 ले लई या खाना पीना खा ले घरे। देखो हम सूखा सूखा काम करी ना खाना ना खाई ना। हां 900 रुपया दे दे तार मैं फेंक देम। चलिए ठीक है कितना टाइम लागी क दिन लागी एक दिन क दिन नहीं 3-4 घंटा में मैं फेंक ना देम। ठीक बाटे चली काम कर ले ते आज घरवा हमारी तब ले जाता नहीं। ठीक बा चल हम आवत नहीं चल मैं फेंक देम तो 900 रुपया मिल कम बा एक और घरे विदेश के रुपया आवता कतना कंजूसई करतिया कहतिया कि 200 रुपया दे दिह। चलो हुनिया जोगाड़ धइले बनी लेके फेंके दहन के का करबो हो हमनी के ऐसा ना घरे जन्म लेले बन जानो कि एक दिन काम ना करी तो खाए के ना मिली। तोरा की जय रे का भगवान बुनियो परब का। चलो कम ही कमे उठा उठा फेंक दी। ना मन बो अरे कमवा कले तो तब बुनी पड़ी हो काहे के हमके परेशान कइले बड़ो धी जाई न तो बड़ा ना दिक्कत होई उठावे में। ए बेटवा का हो चबकन में भौजी ना रहुला का तारा घरवा में कहनी कि तनी जाइए खाली घूमले आई के काम बढ़िया से कर तनी कि नहीं करत आजी आँख फाड़ फाड़ देख लो। हमर दे का हो भौजी काबेला हतनिए माटी हतनिए बा हो 20 खाची फेंक देहनी। सही कहेला आदमी कि जितना बादरा गरजेला उतना बरसेला नाही। अब देखो समझनी बयाना ले ले मैं न तो भागम ना भगवान बाढ़ो आ जाइ हन करवा के आधा पैसा देनी कन्या के आधा काम भइला पर दे भगवान बाढ़ो आ जाइ हन तो मैं तार माटी हो घर में चल जाई तू टेंशन चिंता मत कर ठीक ना। अपने हिलावन के लइका के कह देले रहती तबले काम कर देले रहते अरे वो धीरे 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 खूब काम करतनी शरीर है जुकिया बा लेकिन दिल दिमाग रवा मेहरारू फिरी बावे। भाक मर्द भौजी हिलावन के लइका हिलते रहेला काम ना करला सारा बाबू। ये बेटा वजन तो आधा 1 घंटा में पूरा माटी भले पातर देखई के हम लेकिन काम उतना फास्ट करे ना कि रवा से का बताए। अब देखो उनका से काम हम कम ना करी ना ठीक ना तू चुपचाप रह हम मैं काम कर देम। देखी 3 घंटा का बस उसे बेसी हम ना दे सकी ना। अरे हम 3 घंटा में फेंकी चाहे 4 घंटा में फेंकी तारा से काम मतलब बा तार फेंका जाई। काहे ना मतलब बा तर वो काहे के कहा में कि हतना घंटा में फेंक दे। अच्छा ठीक बा 3 घंटा में फेंका जाई जा। पैसे रुपया के भुखाइल रहत ना जितना कहत ना उतना कर ढंग से उससे नहीं खा। ए भौजी काम करत करत न देह से पसीना निकलता ठीक न जा तनी एक लोटा पानी ले आओ ना। अब माने कि हम पानियो लिया के देई तो पानी ना लेबू न त जे बरबरा मत। अब का कहमी कि खाना पानी हमरा के कुछ ना चाहिए तो खाना ना चाहिए कम से कम पानी ना पिया दे सकेलू। जल्दी मुंह कम चलाई हाथ गोड़ ज्यादा चलाई। ठीक जा तू घर में घंटा में फेंक देम जा एजे रहबू। गजब मेहरारू बिया रे मोर दे नामे के कभी जल्दी करी कितना धीरे धीरे काम करतनी जी ना काम मार देले बा गोड़ा में। अरे ना हो कर तनी घबरा मत एगो से बारिश पड़े लागल। गजब मेहरारू बिया रे मोर दे काम नहीं करते कहती है कि जल्दी जल्दी कर एकर तो कहे के चाही कि धीरे धीरे काम होला ऐसे तो बढ़िया मेहरा जत हो के हम ही फेंक देले रहती पूरी। जब तू ही फेंकले रह तू तो हमरा के काहे के कहले हड़ू फेंक दो तू ही बकबका मत आई जा। आय बर बका करना त फिर फंड को नहीं खा कर ठीक ना कि कुछौ कहब हम बर्दाश्त कर ले। हाला मत कर हम काम करतै न तार तुरंते फेंक दे। सच बात कोई के अच्छी लागेला हाला मत कर तबेले। अच्छा ठीक बा भौजी फेंक देम घबरा मत तू चुपचाप खाली से देखत रह
हमारा संगे संगे बुनी में भेजी बुने तो मार दी सर्दी। हम तो लेबर मजदूर आदमी, एको घंटा बुनी में भेजम तो हमारा सर्दी ना मारी। ना मारी हमरो के। तोरो के ना मारी। ठीक ठीक खड़ा रह, मैं साया साड़ी भेजे तो जनी ह। कतना तू लबर लबर बोले ला हो। अब देख बुनी पड़ी तो साया साड़ी ना भेजी मर दे। मरद हमरा के आज ले एगो अरे तरे ना कहले होइया, लुगा कपड़ा का नाम ना ले ले होइया। आ तू ही देखा दड़ा साड़ी भी देखा रे। तो हां काहे करे जा फटता। भौजी तू जा, हम फेंक देते ने भाली वाली फेंकम जा। तू जा ना, हम फेंक दे भाली वाली जा। अभी तो हम बानी तो हतना धीरे धीरे हाथ चलत ना रहब तो का करबो। जल्दी जल्दी काम कर, ठीक बा? ठीक बा घबरा मत, हम जल्दी जल्दी करब। ना रहब तो उहाँ काम करे लगी बा। ठीक बा। बाप रे बाप, मेहरारू बिया के खदमड़ बिया ही काम करवावतिया। चल काम करे के तो कह देनी, और पैसा मांगे दे चबोकर में भौजी ले। ए भौजी, भौजी। क्या जी? अरे हाँ भाई हो। जब सुता तनी ना तो कोनो नतिया का बेटा आइले रहता ना सा। गजब मेहरारू बिया रे मर्दे, काम करवा के घर में सुत गेल बिया। अच्छा रहुआ जान तनी अखिया लाग गइल। आ जब तनी सुता तनी ना तो कोनो भिख मांगा आ जाता तो कोनो गांव में कहीं आ जाता ना सा, दिमागे जर गइल। तो हम सोची हुए हमसे बोली का काम बा। अब काम हुए ना बा, तहार काम हो गइल तो दुख बिसर गइल। अच्छा हो गइल, कुल माटी फेंक देनी। मैं माटी फेंक देनी, हतनियो माटी ओजा नहीं खे। अब हमके पैसा चाहता तो भौजी। ठीक बा जाई तब फेंक देनी तो। जाई ये मर्द भौजी का कहतड़ू हो, काम कइले बानी कोनो फ्री के थोड़े तारा से पैसा मांगतनी। कौन हमरा के 900 रुपया द। 2 दिन के बाद आइब त ले जाए। एको दिन के बाद ना, हमके यही बेरा चाही। अरे पैसा वाला और भैया का मिलल नहीं खे, जहिए मिली उनका सैलरी आ जाई तहिए हमरा और पैसा बोला के दे दे। अब देख लगलू काम करा के हमरा के पढ़ावे। देखी हम ऐसन मेहरारू है ना कि कोई गो रुपया हम रोकी ना सोची ना कि काम भइल कब दे दी कि कपार पर का बोझा उतरो। लेकिन का करी, मजबूरी बा बबुआ जी। हमरो मजबूरी बा हो भौजी, घर में ना अनाज नहीं खे। एक दिन हम काम करना ना तो हमारा घर के रोजी रोटी चलेला। हे भगवान, काम कइला से रोजी रोटी चलेला? फेंको तो इतना बड़े बड़े रहा हो कि बाप रे, लगता कि आसमान से तारा उतार के लिया दे। देख तहारा नियन कोनो विदेश के रुपया थोड़े हमनी घरे आवता। हमनी के खांसी कुदारी क के आ पेट पालन पोषण कइले बानी जा। कनिए ठीक बाप का करी, कोई के घर में डाका डाले जाए कि चोरी करे जाए बता दा। गजब मेरा रे बिया रे मरते, काम करवावे के बेरी बोलत रहे बकर बकर, पैसा देवे के बेरी न देते नहीं खे। देख हम पैसा लेके जाई माइल बानी तो। ऐसे कैसे हो, माने कह दिहनी कि 2 दिन के बाद आके ले जइह त का करब तू, हमरा के खइब? हम खाइम थोड़े तारा के, हमके पैसा द। काम न कइले बानी, कोन हराम के थोड़े रुपया मांगतनी। 2 दिन के बाद दे। 2 दिन के बाद देबू? बड़ी गर्मी लागता। ठीक बाटे तब जा। तू इंसान हड़ू के हैवान हो। हेवान हई। अब देख पैसा हमके द, हमार बहुत जरूरी काम बा। कहनी है कि पैसा नहीं खेते आटा चाउर ले ली, चली आई। अब देखो हम आटा चाउर ना लेम, ठीक ना? फोन करे दा, रुको। अब के करा के हैं कहीं जज साहब के का बोलावतानी? जज साहब कहाँ नहीं कि फोन करत, जे हमारा के काम पर भेजले रहे कह के ओकरा कहाँ फोन करतनी। रुक जा। हेलो हाँ भैया, कहने कि अरे मर्दा ई कमवा कह दनी, कर 3 टेलर माटी रहे फेंक दनी, पैसा देते नहीं कि पैसा दिवा दा हमार। ठीक भाई आओ। यही से हम केहू के काम ना भौजी ना करना, पैसा लेके करना। काम करे में जब भार बा तो पैसा ले में लाज ले आज कैसन हो। सही बात बा। तो आके जाना तनी ठीक बा ना, तोर घरवा के कुल तमाशा भी हम जाना तनी। इतना बड़े बड़े फेंक बा, हमारा मुंह से निकल जी उल्टा सीधा। अब ऐसे कहतनी बबुआ चुप रह, सीधा मन से घरे चल जा। कैसे उल्टा सीधा निकलनी हो? मजदूर से मजदूरी करवा लालू, पैसा देवे के बेरी तार फाटे लगल दिमाग। ए जबान सुधार के नहीं पकड़ के खींच ले, समझ लो। ए भैया हमार पैसा दिवा मैं। अरे कहनी हमी कि अभी वहाँ के पैसा नहीं खेल थे, 2 दिन की बाद सैलरी मिली तो आके ले जाए। हम खुदे फोन करके रवा के बोला ले ली है, आधा दे दे बड़ी नु। आधा देला से काम हो जाई। हम खुदे कोई का पैसा ना, पैसा ना रोकेली। हाँ सुनी, हम खुदे कोई का पैसा लूट लेनी देनी ना, लेकिन वैसे तैसे हमरा सुनो तोड़ा ना का कहतड़ी, का कहली पैसा लूट लेली लेकिन केहू के देनी ना। अरे मने उ है देनी। मुहसिन करा लूटे नी ना माने शामे के जीव लामे फेंका गोल त का करी। जाइन तब घर पैसा बाद में मिलेम ना। परसों के ले ली है। चलो ठीक है, तार आदत ठीक नहीं है लेकिन घाबो मत रे। अब तार कालपना काम हम करे हम ना आई। अब जा नत करे कामो दिया तार बात सुन का।
एकदम लगेला ना कि दिमाग के खत्म का हम पूरा बेटा खत्म भाई तो हम जन का बोले ना रहती तबे ले कहतनी कि बाबा जाई ये 2 दिन के बाद आए त ले ले त ना तुरंते द एकदम हाथे पर द पैसा के हाथ पर कहां से देबो जैसे लागत है धइल बा का घर देख खिस बने देबो ना कर हमरा कैसन तैसन पैसा तना बदनाम कुछ बहुत खराब लिखा है देखी हम सुनी ना सब का लेकिन करी ना अपना मन के वो ठीक ठीक बा बा? अपना मने करिए लेकिन दे दी हो चली ठीक बा हटी ठीक बा रोज रोज दौड़ैले बाड़ी न ये बेरा पैसा ना दी न तनिका से झगड़ो करम। ए भौजी भौजी कहा आइल बानी दुआरी पर आ बहन निकल। कौन भीख मांगा आइल बटे भीख मांगा ना हो हम हई कनी चाउर गेहूं नहीं खे जा लबट के मर्द भौजी हम भीख मांगा ना जरा बताई तहरा के आवाज वैसे नहीं आइल ह जैसे मांगे वाला ने देख 2 दिन हो गइल हमके पैसा दे हमार जरूरी काम काल दे काल शाम के सैलरी आ जाइए बरा त हाँ पैसा छोड़ तोरा के जाए रे सारा काम क देहन ये सैलरी अबे ना मिलता यार। भौजी देख कृपा क के हमार पैसा दे दो बहुत जरूरी काम बा। जरूरी तो हमरो काम बा लेकिन का करी आज शाम के सैलरी भेजी तो कल सवेरे हमरा पे भेजी ह त कल शाम के तहरा के बुला के देब हम काल शाम के देबू हमारा आज काम बा। एगो काम करो आय पैसा ना देबू ना तो कुछ और दे दो काची हो चाउरी दे दो 1 क्विंटल। अच्छा तो ओइ दिन तो तहरा आटा कत रहे चौरा गेहूं देत रही त कनी आटा पिसान ले ल एबार तहरा ठीक लागता काहे अब ठीक लगबे न करी पैसा फसल बा त कैसे हूँ वसूल करही के न बा बात ही न बा हो तारा से पैसा ना दियाई उहे दे देबू तो ठीक रही। कतनी भइल गेहूं 900 रुपया के मान के चलो तारा हो गईल अब फेकिया मत ये नदना के 18 2000 के बाद 50 किलो 50 किलो के 25 किलो हो अब चलो जो किलो हो तो किलो घरे में जो खाओ पहले आओ।